जय जोहार संगवारी। आज मैं जात हूँ साजापाली शूटिंग करे बर और अकेला जात हूँ। आज मोर साथ में कोई नहीं संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, खेत खार में आ गे हन, दिखाई दे, खेत खार में आ गे हन। अरे खुलत तो नहीं यार, रून के राखे हवस। खोले ला, नहीं जाओ मैं इसने। बिना खुले वाला गेट होती लानो मैं ले। कमल जहाँ गिर जहाँ तो। नहीं गिरस। जंगल राज के डहर ह, असने रथे हमर क्षेत्र के। चल नहका जल्दी। देखा संगवारी हो, खेत खार में दे आथन शूटिंग करे, अतके मेहनत करथन हमन, लेकिन एक दाना दया मया नहीं लागे। ते मन ला देखा है, दे खातू दवाई छींचा भी लेके जाथन हमन, और शूटिंग चलही संगवारी हो। नमस्कार भैया। हाँ, नमस्कार, बने बने। हाँ, बढ़िया। सब बढ़िया। नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार। भुला गे रहे। बने बने मालिक। कहूँ भुला गे। नमस्ते। नमस्कार। और नमस्कार हो सब झन। आए हवं तोर दुआर, करत हूँ तोर जय जयकार। आए हवं तोर दुआर, करत हूँ तोर जय जयकार। तोरे महिमा ल गावं, सारी जग ल सुनावं। तोरे महिमा ल गावं, सारी। देव में देवा पहिली पूजा, होथे गजानन ग तोर। होथे गजानन ग तोर। हे विघ्न हरता मंगल मूर्ति, बिगड़ी बना दे देवा मोर। बिगड़ी बना दे देवा मोर। देव में देवा पहिली। Cut, cut. हमन साजापाली के बस्ती के अंदर में आत हन, एदे देखा है शूटिंग करे बर। और हमन जात हन संगवारी मन के साथ बना। संगवारी हो, हमन आ गे हन लोकेशन में, साजापाली के बस्ती में। कहाँ में रे, चौक के नाम का हे? सिदारपारा में आ गे हन और खंडहर हे पूरा, दिखाई दे। और समलाई चौक, और हमन अभी शूटिंग करबो, हीरोइन के फेस ला दिखा देथन तुमन, बड़ टाइम के नहीं देखे, है ना? चल बोल। ये कैसे गा? एती गोठिया ना। ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ ना, ना। तो संगवारी हो, हमन के आज ही एक नया गाना आइस हे जो गणेश वंदना के साथ शूटिंग हो हे। तो संगवारी हो, गजानन स्वामी मोर जय होवय तोर, एला सर्च मारिहा, भैया के चैनल के नाम हे और मनोज म्यूजिक हरदा। एमे जाके आज ही हमर एक नया एल्बम आइस हे, है ना? तो आज फिर से एक नया गाना, छत्तीसगढ़ी गाना के शूटिंग होत हे, राजधानी बस वाला। बहुत सुंदर गाना हे संगवारी हो। त अपन भाई मन बर, एदे हमन बर मया दुलार बनाए रहिहा। और देखत हा एदे लोकेशन ला हमन के, बहुत सुंदर जगह में आए हमन। भैया लोकेशन बता देवा थोड़ा। ले तहूँ बोल, तहूँ बोल। एती बोल ना गा। का कहूँ? जय जोहार करना। हाँ, भाई को का काट दे। कैसे? एक दिन तो बोले बर लगही तोला। अरे वो बोले और कहाँ ये राजा मन के घर ला देखा हे, कैसे बने हे तेला। और ऊपर में ना हर्री ल रिसा हे संगवारी हो, और लकड़ी पूरा। और ये देखा चूना से बने हे, चूना हे दे। ये सीमेंट नो हे, चूना हे, चूना। पहले के गुड़ और चूना से बने हे। खा के देखिए का संगवारी हो। खिड़की में बता, अरे देखा हे देखो, वो खंडहर होती है उनके घर। हमन के लोकेशन हरे। पहले के ताला ला देखा कैसे देखा है कि नहीं। कैमरा नहीं देखना है। चला, रेडी, एक्शन। देखा संगवारी हो, मन के अभी शूटिंग चलत हे, देखे कैसे डायलॉग ले बोलही अभी हीरो हीरोइन मन। अरे काय? यहाँ कहाँ आए हैं? तुमन के गाँव? हाँ, ये हमारे गाँव है रे। कहाँ है? ये दे मोर सहेली मन के संग में घूमे आए हैं, ये मोर सहेली मन के गाँव है, ऐसे करके। अरे वाह, ऐसे करके। अरे वाह, तो बहुत अच्छी बात है, चल तो घुमा। घुमा देंगे तो। चला, चला, ठीक करे। अगोरा करिहा संगवारी हो। संगवारी हो, दुर्गा चौक में शूटिंग होत हे, देखा हे साजापाली दुर्गा चौक, खंडहर वगैरह दिखथे उसे टाइप के। 200 साल पुराना। 200 साल पुराना हे, जे हा एहे से बने हावे, का कथे, चूना से। बड़े सिदार घर हे। ये बड़े सिदार घर? हाँ, हाँ। ये सिदार पारा ज्यादा हे। इसका पूरा सिदार हे। अतका क्षेत्र के सिदारिन ला बुलाबो तो इहाँ। कैसे बाबा? बने बने का? हाँ। ये कै साल पुराना हे का? ये दे घर कै साल पुराना हे? ये कोन जान, नहीं जानत हन। कै साल पुराना हे का? नहीं। हैं? ये तो नहीं जानेगा। 100 साल? 100 साल ऊपर के। का से बने हे वो? ये तो एक चूना? चूना। चूना से? चूना पक्का हे करके, अब कछु हे नहीं हे में। हाँ। अब को जानी अब कतका दिन जाही, काय होही, ओकर पता। 100 साल हो गए होही? ज्यादा हो गए। हाँ। तो ठीक संगवारी हो। पेड़ा कतका दिन होय होही। हाँ। चल, चल। तो संगवारी हो, हमन अभी जात हन दूसरा लोकेशन में। कहाँ? Bus stand. देख सकत ह संगवारी हो, हमन अभी शूटिंग कंप्लीट हो गिस हे। हमन जो गणेश वाला शूटिंग कर रहे हैं, ती मेर आत हन संगवारी हो। ई मेरे का है? आगे। हमन राजधानी बस में आ चुके हैं, नहीं तो हमन के बस आ गिस। और हीरो हीरोइन मन ये तो देखा। ये तो देखा संगवारी हो, बस, ये बस में शूटिंग कर, वही बस में आ गए हैं। देखा जी, अब नाश्ता करे आए, भूख लगा है भाई। हाँ, समोसा। संगवारी हो, गरमे गरम समोसा खात आ जाइहा। होटल के का नाम है? छेदू? लक्ष्मी होटल। अब ये दे, भूख लागत है, देला। ए, जय जोहार संगवारी हो, मैं खाए आए हाँ। खदरी? नो हाँ। का? गरम गरम निकला तो देखे आए। देखे आए हे? नहीं खास। नहीं खाए। संगवारी हो, पेट ह कप कप करत हे। ऑर्डर, ऑर्डर हे, ऑर्डर। चल, ऑर्डर करी। काय खाना हे? खाना हे। करे ब्लॉग। संगवारी हो, पेट ह कप कप करत हे। जल्दी ऑर्डर करा। हमन कहाँ आए हन? लक्ष्मी होटल। नाश्ता करे बर आए हन, वो भी समोसा। का खाए? समोसा? हाँ, समोसा। अउ नहीं चले कुछ? बड़ा। बिरयानी। बड़ा। बड़ा समोसा। बहुत ही फेमस होटल हे संगवारी हो, लक्ष्मी होटल के नाम से जाना जाथे एला। हाँ। बहुत ही फेमस, बहुत चलथे संगवारी हो, बहुत भीड़ रहिथे, लेकिन हम अब थोड़ा टाइम में सही में भीड़ रहिथे, देख लो, बहुत ज्यादा। रेडी, पीछे का नती। ओ, इन जा अबे, इन लो। हाँ, बस ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। टू, थ्री, एक्शन। रेंगा आगे या पड़हा? नाचा तुमन ना। तो संगवारी हो, देखा गाय मन कैसे जात हे। रुक, रुक, रुक। राजधानी बस के मैं हवं कंडक्टर, राजधानी बस के मैं हवं कंडक्टर, बड़े साजा पाली। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक नया प्रोजेक्ट लेके आत हन फिर से। कहना हे गा? बोला। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, बहुत जल्द वो दे लो बेटी। चल, चल। बहुत जल्द संगवारी हो, आप मन बर बहुत सुंदर एल्बम लेके आत हवन, है ना, जेकर नाम हवय राजधानी बस, है ना। तो आप मन देखना ना भूलिहा। और ये हर रही हमर चैनल डमरू दीवान सीजी। संगवारी हो, चैनल के नाम ला नहीं भूलना है, है ना, और सब्सक्राइब कर लेना है, काबर कि अच्छा अच्छा एमा एल्बम आवत हवे और एकर मजा लेवा बढ़िया से और मया दुलार देवा। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार। पीपर तरी छाँव। मया होगे तोर से रानी मोला झन भुलाबे। मया होगे तोर से रानी मोला झन भुलाबे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक नया प्रोजेक्ट लेके आ गए हन हमन, राजधानी बस। तो बतावा जी। नमस्कार दादा, हमार एनके डांस ग्रुप के तरफ से एक नया सॉन्ग लेके आए हन हमन, जो कि डमरू दीवान सिंगर है ओकर, ओकर चैनल है डमरू दीवान सीजी सिंगर। वो चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, कमेंट करिहा। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, और डमरू भैया के गाना बहुत ही सुंदर है, जोरदार गाना है संगवारी हो। जब आही ना पूरा बवाल मचा दिही राजधानी बस वाला। संगवारी हो, मया दुलार बनाए रहिहा, और एक ले सेक मस्त मस्त आप मन ला वीडियो देखे बर मिलही। फिलहाल तो चैनल ला सब्सक्राइब कर लहा, हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार एनके डांस ग्रुप कोई भी एल्बम शूटिंग या कुछ भी होही त हमला संपर्क कर सकत संगवारी हो। जय जोहार। तो सो गाइस, हमर एल्बम ला असने मया दुलार बनाए रहिहा और लाइक करहा, कमेंट करहा, शेयर करहा। जय छत्तीसगढ़। पूरा सपोर्ट बनाए संगवारी हो, हर हमेशा आपके लिए वीडियो आते रही। संगवारी हो, हमर ये क्षेत्र महासमुंद क्षेत्र में ऐसे ऐसे कलाकार बहुत देखे मिलत हे और बहुत बहुत दूर ले भैया दे अभी आए हैं वो मरघट्टी। भट्टी से? मरघट्टी। मरघट्टी से आए हुए भैया जो कैमरामैन, जो बहुत अच्छा हमार महासमुंद क्षेत्र के गांव गांव में जा जा के बतात हैं और बड़े साजापाली हमार महासमुंद जिला में कैसे ऐसे कलाकार पैदा हो जात हैं। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, फिर से एक एल्बम लेके आ गए हैं सोना, मिस सोना और नरेंद्र। तै बताही संगवारी मन कुछ बोला जी। तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, ये हमर के तीसरा एल्बम है और लाइक कमेंट शेयर करहा संगवारी हो, सपोर्ट करहा और चैनल ला सब्सक्राइब करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।